वाह, माई लोगन मन के रोवई गोवई ते काला जानबे? ते ह जानथस? मैं ह जानथों तब तो बतात हों। अच्छा। माई लोगन मन हा एके झन रोथे ना, त ठसा नहीं परे। अच्छा। ना वो दाई हो, दाई मन हा कोई दू झन हो जाथे ना, हाँ। मार कनिहा ले से गभेड़ के धरथे, हाँ। अउ पाछू डहन से हाले के मजा आथे। अउ तहूँ कहे लगे? आई, काय ता? बात अइसन हे भाई। आई, कैसन बात हे वो? तोर भाई के वो? हाँ। गुड्डू हे। ओकरे षट्ठी के नेवता हे। ए दाई, हमर भाई के गुड्डू आही। तही खुशी बात में रोवत हस। आई, त उही ला पहिले ले नहीं बताते ज्योति के बाबू। आई, आई, हमर ना, हमर भाई गा हम षट्ठी खाय ल जाबो। हाँ। अउ जाके ना, उहाँ बार हाथ गोड़ लमा कइसे बइठबो वो। हाँ, अउ ना, लइका धरही तहन मार। हाँ, हाँ, हाँ। ए देखा ले चपत। तो तोला कहीं नहीं लागे घुरघुरी के देखे, वह मइके में लइका हे, खाली पीली काबर सेंकत हस, तेकर ले गुंडी के चपक कथों। आई, वइसन बात थोरे हे बाबू। कैसन बात हे? आई, हमन ह ना रिहर्सल करत हन यार, रिहर्सल। रिहर्सल करत हो? हाँ। अरे दासड़ा रे, ले देखा तो दाई हो, बाप पुरखा में पेट सेंकई के रिहर्सल नहीं देखे हों। मैं हा वहाँ दे रिकॉर्डिंग डांस के रिहर्सल देखे हों, नाचा पेखा के रिहर्सल देखे हों, रामधुनी के रिहर्सल देखे हों। ये पहली बार हे, दाऊ घर वहाँ दे पेट सेंकई के रिहर्सल होवत हे। तो मइके जाबे त नहीं जास तो? आई, तुमन कहा थो ना, हाँ। तो मइके जाए बर तैयारी हो गई अभी। तो मइके जाबे त सजाबे हो। आई। बढ़िया कपड़ा तो पैक कर ले। हाँ। रोटी पिठा रांध ले। हाँ। अब एक बात हे। आई, का बात? चिन्हा धर लेबे। आई, नानुक बा चिन्हा कथो तुम्हारी ज्योति के बाबू। हाँ। आई, ओकर बाद तो मैं चिन्हा ना, बस 5000 के मार गल पे, मार चंदरमा लुहूँ यार, चंदरमा। तो एक काम कर, तैं घर में तैयारी कर, हम सुखलाल को बताथों। आई। ए सुखलाल। हाँ गा। सुन रे। हाँ। हम षट्ठी खाय जाथन बेटा। अच्छा, षट्ठी खाय जात हो? तो भौजी के मइके गा। हाँ, हाँ, जान डारे, बढ़िया। बेटा, हाँ। घर में कोई नहीं रही गा। हाँ गा। घर के देखभाल, हाँ। खेत खार के देखभाल, हाँ। ठीक से रखना हे बेटा। अरे मोर रहा ले तो संसो मत कर दाऊ जी, बिल्कुल ईमानदारी से मैं देख रेख करहूँ गा। हार्वेस्टर ले बात कर दे, हाँ। हाँ, हाँ। है ना, हार्वेस्टर आ जाही। हाँ। हाँ, अच्छा से लुआ दे बेटा। ले ठीक हे दाऊ जी। हाँ। आई ज्योति बेटी। हाँ माँ। आई सुनत हस बेटी, हमन तोर बाबू सन ना, तोर ममा घर षट्ठी खाय ल जात हन यार। ममा यहाँ षट्ठी खाय बर जात हे? हाँ। माँ, हमू जाबो ना माँ। आई सुनत हस बेटी, कहूँ जाहूँ कहिके संग धरथस यार। हाँ माँ। आई ते हा तोर माँ, तोर काका सन घर में रबे या ज्योति, अउ तोर काका सन हाथ बटाबे, एक ठन काम बुता ते हा करे लागबे ज्योति। हाय ना माँ, हमू जाबो ना। अरे लेके जा ना घुरघुरी, लेके जाओ ना संग में, रोवत हे टूरी ह ते। आई, लेके जाओ, लेके जाओ, कहि कथस बाबू। हाँ। आई, मैं हा ओला कैसे लेगहूँ या? का? वहाँ घर में रही, तहूँ रबे, हमन तोर भैया सन जात हन। भैया सन जात हो? हाँ। या, तो ये टूरी ह देखी। अरे, महूँ जात हूँ काका। तहूँ जात हस? अरे, का का? अरे, तो वइसन में तुमन ला घरे भर डिस्टर्ब करत भौजी। हाँ, कैसे? मोर बात ला मानहू ना। आई, का बात हे? मैं पीला चल दूहूँ। हाँ। एक काम करो तुमन ह वो। आई, का बात हे बाबू, का बात हे? घर ला, हाँ। ए दे झोरा म धर ले। रे! हाँ। गतिक बर घर हा, हाँ। बचा डले। वो, तो तुही मन चल दी। तुही मन झगड़ा होवत हो। मैं जाहूँ, ये ह जाही, वो ह जाही कहिके। बेटी ज्योति। हाँ बाबूजी। अभी ये 25 तारीख के ना, मड़ई हे बेटी, ओ दिन तो चल देबे ना। ऐसे ना, चल ठीक है बाबूजी, मैं मंडई भर चले जाऊंगा। मंडई में चल देबे बेटी। हाँ बाबूजी। चलो जी, चलो। टेंगे, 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 या। या, भौजी। काय? नवा लुगरा पहिन के वह षट्ठी खाय ला जातेच हस गो। आई त नी जाबो त या, हमर भाई का षट्ठी होथे त। या, जब भी जाथो तोर मइके भौजी। हाँ। भैया सन जाथो। हाँ। ले न संग में हमू लेके जाव ना गो। आई ते कैसा कर गोठियाथस बाबू? कैसे हो? आई ते जानत हस या, हमर घर के होंडा कारोबार ला। हाँ। तोर भैया ओमे हमाथे, तोर भैया बड़ मोटा का करबे, दू झन हमाथन, तेहा नहीं हमावत। वाह, तुहर नवा होंडा मोर बर पोंडा नहीं हे। आई? घुरघुरही कथर के हमर गांव के सब भौजी मन ला देखे हों। आई? एक ठन गाड़ी में वहाँ तीन तीन सीट बैठ के जाथे। आई? अउ ते मोर बर जगह नहीं हे कथस हो। हाँ, तोर बर जगह नहीं हे बाबू। भौजी। काहे? तो एक काम करो ना गो। आई, का काम हे? तुहर गाड़ी के चक्का म चिपका ले। हाँ। तोला गाड़ी के चक्का म चिपकाबो, चटनी सरीक पिसा जाबे। ये भाई, वो अइसन में हम नी जान दादा, हम चटनी असन पिसा देबो, भौजी वहाँ गुलुम गुलुम खा दिही। ए भौजी। काय बाबू? तोर मइके वहाँ पतोरा जावत हस नी? हाँ। ता उही डहन ले आवत आवत ना, हाँ। डोंगरगांव ले मोर बर ते खजानी ले आबे भौजी। आई, तुम्हर खजानी कथों बाबू? का वो? आई, त तुम्हर बर का खजानी लाहूँ या? वाह, यहाँ से लाबे। हाँ, मैं सुरता करके लाहूँ बाबू। हे, बाबा जी के टुल्लू लाबे। ओला तो नान नान लइका मन खाथे। नान नान लइका मन खाथे? त? ओ, टारो घलो ला मत लाबे त। आई, त का लाहूँ त यार? तो वइसन में ते सट्ठी खाय जात हों कथस ना? हाँ। उहाँ ले एक पसर सोंठ गुड़ लाबे। ले देखे? हो, सोंठ गुड़ ला देखा बे? कहीं सोंठ गुड़ ला सेवारी वाले मन खाथे नहीं चल जात हे। सेवारी वाले मन खाथे? त? त हमर घर तोर देरानी कइसे मोर खवा दे रिहिस वो? अरे दाई, वइसन बात थोड़े होही बाबू। कइसन हे? तुमन ला धरे रिहिस वइसन नी ढुका। हाँ। वो हा, 1 किलो अदरक ला लान के कुचर के तोर खवाइस होही वो, गर्मी हे कहिके। वाह, वाह, अदरक ला खवा रिहिस वो? त? तभी तो रोगहा में कइसे वो चुचुर चुचुर लागथे कहा। ए भौजी। काय बाबू? एक दारी तोर बहिनी मोला मोबाइल नंबर दे रिहिस वो। आई, मोर बहिनी तुम्हला मोबाइल नंबर दे रिहिस हे? हाँ, रोगहा कते फंक्शन में खुसरेंव नहीं, धोखा से डिलीट हो गे। आई? अब ये दारी जात हस नी, हाँ। चुप्पे तोर बहिनी ला, हाँ। व्हाट्सएप नंबर मांग के लाबे। ये ताई, मोर बहिनी के व्हाट्सएप नंबर कथो तुमन हा? हाँ। आई, तुमन काबर चिंता करथो ते? हाँ। ले मैं सुरता करके नंबर मांग के तुम्हर बर लाहूँ। हाँ, भरोसी से लाबे। ले मैं भरोसी से। ये भैया ल बने गाड़ी चलाय कबे, बने बने जाओ। हाँ। ले लो, तुरंत से बुला रहे भाई, जाबे के लो। आई, चल तो, हाँ, चल तैयार हो गया, चल जल्दी जल्दी जाबो। मैं कब की गाड़ी निकाल के रखे हों। हाँ। ले चल। ज्योति के दाई, अरे हो जा तैयार। हे ज्योति के दाई, का तैं हो गेस तैयार? हीरो होंडा में चढ़ के जाबो तोर मइके मोर ससुराल। हीरो होंडा में चढ़ के जाबो तोर मइके मोर ससुराल। हो जा तैयार, हो जा तैयार, हो जा तैयार। चल, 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 चल। गोरगोरहा गदर के गाड़ी चलाय ल आथे कि नहीं आय? अब ब्रेकर सपट गे रिहिस सर। ब्रेकर सपट गे रिहिस हे। भौजी अभी बाँच गे ते बाँच गे, अभी खल्लारी के पुरिया म खुसर गे रिहिस हे। अरे ब्रेकर सपट गे रिहिस हे। ब्रेकर सपट गे रिहिस हे। ओकरे बाद तोला बिक्कट बरजे हों दाऊ। काला? ते नवा नवा गाड़ी ले हस गा। हाँ। जादा 70-80 की स्पीड में मत कूदा गा, मत कूदा। धीरे चलात रहो। धीरे चलात रहो कहाथे। ये दे पउर साल के बात हरे गा भैया हो। हाँ। नवा नवा एक ठन स्कूटी ले हे, गाड़ी चलात रहिस हे। अरे हिसाब से चलाबे गा, हिसाब से, कहातेच हों ना। ओ दिन बाँच गे त बाँच गे, ओ दिन हमर नानचुक कुकरी रेत दे रहिस हे। ए, लबारी मारे तोला बता दूँ। वाह, त तहू ला त आघू ला देखना चाहिए। काला? अरे आघू ला बड़े जब बोर्ड में लिखा हे। का लिखा हे? अरे साफ साफ अक्षर में लिखा हे। तो मैं तो देखा तो का लिखा हे? सावधान। अच्छा। आगे गर्भ निरोधक है। वइसना नहीं लिखा हे यार, हाँ? का लिखा हे गा? आगे गति अवरोधक है, अइसा लिखा हे। मोर चश्मा म मासी बइठ गे रहिस हे। अउ तहू कहे लगो। आई का बाबू? बढ़िया कनिहा ला पोटार के बइठो, बइठ के। आई कनिहा ला पोटार के बइठ के? तो? आई त उही ला पहिले ले बताते भाई, कनिहा ला पोटारे का होथे तेमे? कनिहा ल पोटार के बइठबे ना, हाँ। त फायदा हे, फायदा। अरे दाई, कनिहा ल पोटारे म फायदा हे? तो? अरे त का फायदा हे या त ज्योति के? सुन। हाँ। कनिहा ल पोटार के बइठबे ना, हाँ। त पेट्रोल के खपत नहीं होय। अरे, उही तुमन पहिली ल बता रहे थे ज्योति के बाबू, मैं ह ना तुमला मार खप खप ले कनिहा ल पोटार के धर दे। हाँ, अब इकर हिसाब से हमर छत्तीसगढ़ के पेट्रोल टंकी मन ला बंद करा लेते। काबर, जब मियाँ बीबी गाड़ी में बइठबे ना, हाँ। अउ खप खप ले से कनिहा ल पोटारबे, हाँ। पेट्रोल के खपत नहीं होय कथे। ए दाऊ भैया, हाँ। तोर करा गाड़ी हे त गाड़ी के बारे में बतात हस। हाँ जी। अब मोर करा खटारा वाला साइकिल हे, हाँ। मैं तोला साइकिल के बारे में बतात हँव। अच्छा। एक दिन हमर घर भाई ला वइसने, हाँ। चल वो कुसुम कसक बाजार जाबो केहेंव। हाँ। शुक्रवार के दिन गा, हाँ। साइकिल ला निकालेंव, हाँ। अउ चल पाछू डा बइठ वो केहेंव, हाँ। अउ चल कनिहा ल पोटार केहेंव। हाँ। तार दाई, वहाँ गाड़ी वाले मन कनिहा ल पोटारथे, पोटारथे, हाँ। ते वहाँ साइकिल वाले कनिहा ल पोटार कथस कथे। अच्छा। चल पोटार बे। हाँ। अइसे डरवाए, चुपचाप कनिहा ल पोटार दिस। अच्छा। अब पूछ दिस मोला। हाँ। कस वो, जब साइकिल में कनिहा ल पोटारबे त का होथे कथे? हाँ। हाँ, ते साले अड़ही नी तो साइकिल के चैन ह नहीं उतरे। हीरो होंडा म चढ़ के जाबो तोर मइके मोर ससुराल। हीरो होंडा म बैठ के जाबो तोर मइके मोर ससुराल। ले देखत हो दाई हो, नवा नेवरनिन कस मटमट मटमट, भैया भौजी अपन ससुराल चल दिस सट्ठी खाए ला। अउ मोला का कहाथे, अरे तोर भरोसा खेत खार ला छोड़ के जावत हन रे, देख रेख करबे कहाथे। अउ एक टूरी बिक्कट दिन ले रायपुर शहर ले पढ़ के हमर धोबनी म आहे। अउ एक झन घुरघुरा सुपरवाइजर हम इकरे घर किराया म रथे। अउ ये रोगही रोगहा मन भीतरी में का बूता करत हे, का बूता नी करे, रहा मोला भुलकी बले झांक के देखन दे। चल हमर घर मा आऊ बहू तो ममा या सट्ठी खाए बर चल दिस। मोला कहे कि घर के काम बूता करबे सी करके, लेकिन घर में देखो के गुन पानी नहीं, ना नौकर कका नजर नहीं आथे। एक काम करथों, सबले पहली ना नौकर कका ला बुला लेथों। आइए गा नौकर कका, आई हवस का गा? भैया, का होगे बेटी, का होगे? आई कका, हाँ। हमर घर में गुन पानी नहीं हे गा। पानी नहीं हे? हाँ कका। त मैं पानी बर चल देंव का बेटी? वइसे नहीं कहूँ कका, हाँ। जे काम करत हवस ना, वो काम ला कर कहत हूँ गा। हाँ। मैं जाहूँ पानी बर कहत हूँ गा। ले पानी बर चल दे बेटी। ले कका, मैं पानी लात हूँ गा। हाँ, हाँ। मटके रे आँखी, मटके रे कमरिया, मैं जावों कइसे पनिया रे लचके गा। मटके रे आँखी, मटके रे कमरिया, मैं जावों कइसे पनिया रे लचके गा। हाय लचके गा रे पनिया, मैं जावों कइसे पनिया रे लचके गा। हाय लचके गा रे पनिया, मैं जावों कइसे पनिया रे लचके गा। अरे, पानी भर तो निकल गया ना। ए गांव में मैं बहुत दिन में आया, ना गांव के बोरिंग ला देखे नहीं हों, ना कुआं ला देखे नहीं हों, कइसे करों? अरे हाँ यार, ये टूरी हा बिक्कट दिन में रायपुर शहर ले हमर गांव आहे, न तो हमर गांव के बोरिंग ला नहीं देखे हे, न तो कुआं ला नहीं देखे हे, त कहाँ ला जानही गा? अरे वहाँ दे वो, वो सीधा बर रुख दिखत हे ना, तेकर जस्ट नीचे में एक ठो बोरिंग हे बेटी, उहिंचे ले पानी ले आ। अच्छा हाँ, वो सामने में एक ठो बोरिंग नजर आथे, एक काम करथों, उधर से पानी ला ला लेथों। चलो यार, आज तो मेरे संडे का दिन है, वैसे भी आज का दिन मेरे लिए हॉलीडे चला है और इस गांव में तो अकेला हूँ, न मेरे यार दोस्त कोई नहीं बना है, तो टाइम पास करूँ तो करूँ कैसे? ऐसा करता हूँ ना, घर में पेपर पढ़ते अकेला बैठा रहता हूँ। चल, पानी तो भर ला ना, नौकर कका मोर इंतजार करत हे, मोला घर तरफ चलना चाहिए। देख के तोला संगी मोला, अइसे का हो जाथे रे। देख के तोला संगी मोला, अइसे का हो जाथे रे। बोली मुँह ले फूटे नहीं, बोली मुँह ले फूटे नहीं, जिया घबराथे रे। देख के तोला संगी मोला, अइसे का हो जाथे रे। देख के तोला संगी मोला, अइसे का हो जाथे। वाह रे बेटा हरीश, अब लगथे ये टूरा कांदा ला धरिस, पर हमला का करना हे? साय, साय। अरे, ये मैं काकर से टकरा गेंव? इला क्या मैं पहली बार देखे हूँ, लेकिन गलती तो मोर से होही ना, बात तो मोला करे बर पड़ही ना। ओए हेलो। हाँ जी। मैं तो यहाँ पहली बार देखे हूँ, तैं कहाँ से आस? अच्छा, मैं? हाँ। अरे, मैं तो मोहला मानपुर जिला से आया हूँ जी। मोहला मानपुर जिला से? जी हाँ। वैसे का काम करे बर आस? आपके गांव में जो नया रास्ता बनने वाला है ना, अरे उसका मैं सुपरवाइजर हूँ यार। अच्छा, माँ बता रही सुपरवाइजर तिही हरस का? जी हाँ, वो सुपरवाइजर मैं ही हूँ बाबा। मैं तोला देख नहीं पाएंव, तोर से अचानक से टकरा गेंव, ओकर बर सॉरी ना। अरे यार, आप सॉरी क्यों बोल रही हो, मैं भी आपसे टक्कर खा गया था जी, इसलिए I am sorry यार। सही में कैसेट पलट गे का यार? मैं हा डीवीडी में कैसेट ला डारेच नहीं हों, खब खब ले रिमोट ला मैं हा धरे हों, अउ एको घांव चपकेच नहीं हों, तिहां ले कैसेट ह चालू हो गे, ओपन क्लोज, ओपन क्लोज। पर हमला का करना हे? साय साय। अरे, जब ले सुपरवाइजर ला देखे हों ना, तब ले ओला देखे देखे के मन करथे, मोला ओकर से बात करे के मन करथे, पर बात करों ते करों कइसे? मुंह से। एक काम करथों, ओला बहाना करके कहीं घुमाए बर ले चलथों। ले जा। अपना मोर मन के बात ला बोल दूं। ओए, हेलो। हाँ जी। वैसे आज कहाँ जात हस? अरे, कहाँ जाऊंगा? आज तो मेरा हॉलीडे चल रहा है यार। हॉलीडे? जी हाँ। मतलब आज छुट्टी? आज तो मेरा छुट्टी का दिन है बाबा। चल ना यार, आज कहीं टहल के आ जाबो। अरे ना बाबा, ना, ना, नेवर। अबे जा ना बे घुरघुरहा। तोला साले जवान टूरी ह चल चल के जोजियाथे। अब भगवान कसम कहत हों, मोला कोई धोबनी के एकाध झन डोकरी मन कतिस नी, अतिक जान ले मैं उढ़रिया भगा जा रहितेंव। पर हमला का करना हे? साय साय। अरे चल ना यार, आज घर में एकदम बोर लगथे। अरे यार, ये लड़की तो एकदम पीछे ही पड़ गई मेरी, और इतना रिक्वेस्ट भी कर रही है। अरे यार, बोर तो मैं भी हो रहा हूँ ना, क्योंकि मेरा भी कोई यार दोस्त नहीं है, तो टाइम पास करूँ तो करूँ कैसे? ऐसा करना चाहिए, थोड़ी देर के लिए टहल के आना चाहिए। हेलो, एक्सक्यूज मी। हाँ? अरे, मुझे घुमाने के लिए ले जा रही हो, बट ले जाओगी तो ले जाओगी कहाँ? वैसे हमर गांव में घुमाए बर तो कोई जगह नहीं हे, पर ना, आज मैं तोला अपन पूरा खेत खार ला घुमाए बर ले चलहूं। ओके बाबा, चल। हाँ, तेरे घुरघुरी टूरी, कभू कोई घुमाए लेगहूं कथे, वो खेत खार में लेगहूं कथे। खेत खार में अभी का तुमन हरुना धान ला लुए ल जाहू। अरे, तुमला घूमे चला जाना हे ना, वहाँ हम चौकी करा के मोंगरा बैराज में जाव तुमन हा, उहाँ तुमन 1/16 के दारू धरहू अउ एक ठन बड़े वाले बधिया, उहाँ तुमन पार्टी मनाहू पार्टी। पर हमला का करना हे? साय साय। चल, घूमे जाए बर तो मना रहे हों, पर सबले पहिली ना एकर नाम पता कर लेना चाहिए। पूछ ले। ओए, हेलो। हाँ जी। वैसे तोर नाम का हे? अच्छा, मेरा नाम पूछ रहे हो? हाँ। अरे, मम्मी पापा ना मुझे प्यार से बिट्टू करके बोलते हैं, बट मेरा नाम तो जीवन है, जीवन। ये दई फुसले का। मैं का कहत हों, ये टुरा वह मोहला मानपुर जिला ले आहे, एकर नाम बबलू होही, नहीं तो डबलू होही कहत हे। का नाम कथे ते जीवन कथे। ए देखत हस रे खुसरी, ए रोगही रोगहा मन मिले ते आधा घंटा नहीं होहे, अउ तोर मोर वहाँ दे 3 महीना हो गे चलत हे तेहा। आज ले तेहा मोर नाम ले नहीं पूछे हस, न मैं ह तोर नाम ले नहीं पूछे हों। मोर नाम ला बतात हों, ले सुन, ए गांव के मन ह मोला चुकलाल, चुकलाल, चुकलाल कथे। अउ अच्छा अच्छा डोकरी ढाकरी मन ना प्यार से मोला श्रीमती चुकलाल कथे। पर हमला का करना हे? साय साय। अरे यार, आप तो मेरा नाम पूछ रहे हो, बट आपका नाम क्या है? मोर नाम ला पूछे? जी हाँ। मोला ना मोर सहेली मन प्यार से दिव्या करके बुलाथे, पर ना मोर माँ अउ बाबूजी मोला ज्योति, ज्योति। अरे सुंदर। कस रे घुरघुरही, मोर नाम ला तो जाने बर जान डरे रे बिसरी, खुसरी, अउ तोर का नाम हे ले बता, ले चुप्पे बता। वाह रे, का नाम हे कथों खुसरी ले त का कथे, मोर नाम बिसरी कथे। अउ का पढ़े हस वो कथों तीसरी कथे। कहाँ रथस वो कथों चौकी करा के बिहरी कथे। अउ कइसे दिखथस वो कथों त एकदम झिथरी कथे। पर हमला का करना हे? साय साय। जीवन। हाँ जी। एक बात बोलों का? बोलिए ना। बुरा तो नहीं मानबे ना? अरे क्यों बुरा मानूंगा यार? वैसे तोला छत्तीसगढ़ी में बात करे बर आथे कि नहीं? छत्तीसगढ़ी बोली मेरी भाखा है। बट क्या करोगे, कई प्रकार के आप लोगों के साथ मेरा उठना बैठना चलता है, इसलिए हिंदी में बात करना मेरा आदत सी हो गई है। आप बोलती है छत्तीसगढ़ी में बात करो, ठीक है ना? आज से मैं आपसे छत्तीसगढ़ी में बात करूंगा। अउ कस रे बिसरी, ते साले का भाषा में गोठियाथस, का भाषा में नहीं गोठियास, मोला एको ठन समझ में नहीं आय भाई। ते मोला पूछे वो, मैं तेलुगु, मराठी, अंग्रेजी, सरमेट्टा गोठिया देथों। मैं तोला भोजपुरी में सुनात हों, ले सुन। रउआ का करत बाड़ू हो? रउआ हमरा के पहचानत बाड़ू? रउआ तोहरे प्यार में इतना पगला गइल बाड़े, इतना पगला गइल बाड़े, ते का बतावत तानी। पर हमला का करना हे? साय साय। जीवन। हाँ जी। चल टहल के आ जाबो का? चल यार, खेत तरफ टहल के आ जाते हैं। चल जीवन। चल यार ज्योति। अरे चलो यार, महू ला दाऊ जी हर काम किया रहे। अरे खेत डहर जाबे रे, बेंदरा भालू के रखवारी करबे कहिके। ए रोगही रोगहा मन मोर ले आघू आघू आथे। चल इकर पाछू पाछू महू निकल जथों। अरे चल यार ज्योति। मोर खेती खार रिमझिम, मन भौंरा नाचे गुमगुम, पियर के आबे मन भौंरा रे, पियर के आबे मन भौंरा रे। मोर खेती सुघर रुमझुम, मन भौंरा नाचे गुनगुन, किंजर के आबे मन भौंरा रे, किंजर के आबे मन भौंरा रे, किंजर के आबे मन भौंरा रे, किंजर के आबे मन भौंरा रे। हाँ भाई, ओ काकर हरहा गरवा रे? या, ये हरहा गरवा नो हे वो, लगथे हमर धोबनी में नवा नवा गोल्लर आहे गोल्लर। ते सोच समझ के रबे रे गोल्लर, अगर ते हमर धान पान ला चरबे ना, तोला कांजी हुसमोइलहूँ बेटा, पर हमला का करना हे? साय। जीवन, हाँ जी। ये हमार खेत हो गे जीवन। हाँ। ये तो नजर भर के जात हे दिखत हे ना। हाँ। ये पूरा प्लाट हमार जीवन। ये पूरा प्लाट तुहरे च हे? हाँ। अरे बहुत अकन हे ज्योति। अरे वहाँ दे, तोर नजर भर के जात हे देख बिसरी, जत्तिक तोर नजर में दिखत हे ना, वो पूरा दाऊ घर प्लाट हरे, दाऊ घर के। अउ जस्ट बगल में 1 डिसमिल भर्री हे ना, ये धोबनी के मन डब्बा धर के जाथे, उही वाले ह मोर हरे मोर, पर हमला का करना हे? साय। चल, अब जीवन ला खेत घुमा बर खड़ा लाग रही हूँ, पर मेरे मन के बात बोलना हे। एक काम करता, इला दूसरा तरफ घुमा बर ले चलता हूँ। जब ना मोर मन के बात ना बोल। जीवन, हाँ जी। ये खेत ला तोला दिखा दिया। जी। एकर अलावा ना हमार अउ खेत हे जीवन। एकर अलावा अउ खेत हे? हाँ। चल यार, वो खेत ला दिखा देबे, तब उधर टहल के आ जाबे। चल जीवन। चल यार ज्योति। हरियर हरियर बंदरी मा सोन के फुलवा, हरियर हरियर बंदरी मा सोन के फुलवा, आते सांझे सोनहा आजा रे मितवा, आते सांझे सोनहा आजा रे मितवा, मोर खेती खार रुमझुम, मन भौंरा नाचे गुनगुन, किंजर के आबे मन भौंरा रे, किंजर के आबे मन भौंरा रे, किंजर के आबे मन भौंरा रे, किंजर के आबे मन भौंरा रे। भागो, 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 भागो। लगथे जबरदस्त एक्सीडेंट हो गे। स्कूटी के तरी में बड़े जान वहा दे ट्रैक्टर चपका गे। ओकरे सेती गांव के मन ला बार बार बरजेंव, अपन अपन मेड़ पार के कांदी कचरा ला लुओ ना, लुओ ना, लुओ। मोर बात ला मानबे नहीं करेव। ओकरे सेती ये टुरी ल बड़े जान वहा भोंगर्रा चाब दिस। अरे का होगे ज्योति, का होगे? जीवन, मोर पाँव में कांटा गड़ गे जीवन। या, ये टुरी ल वहा भोंगर्रा चाबे हे कथों। अरे भोंगर्रा नहीं चाबे गा, ये टुरी ल बड़े जान वहा दे बमरी कांटा गड़ गे हे। पर हमला का करना हे? साय, साय। आ ना जीवन, मोर पाँव कांटा निकाल दे ना जीवन। अरे यार ज्योति, आज ते का बोलत हस यार? आज ते बीच खार में लाके अपन पाँव के कांटा निकाल दे, निकाल दे बोलत हस। अरे खेत खार में काम करिया कतरो बनिहार आहे ज्योति, ओमन देखही त का सोचही? हाँ, तेरे साले घुरघुरा नहीं तो, ये टुरी ह पीरा के मारे मरत हे, येला वहा दुनियादारी के चिंता परे हे। ओ देखत हे ते बनिहार मन का सोचही कथे। अरे तोला तो वहा जवान टुरी कांटा निकाले ल कहत हे रे। मोला कोई इंचे के एकाध झन डोकरी मन कतिस ना, किटकिट ले दांत में चाब के निकाल देतेंव। पर हमला का करना हे? साय, साय। आ ना जीवन, बहुत दर्द करत जीवन। नहीं यार ज्योति, आज तोर पाँव में कांटा गड़े हे यार, ओला निकाल दे, निकाल दे बोलत हस, त मैं निकालों ते निकालों का मैं? या, बड़ा चिबित्र हे टुरा ह गा, कांटा गड़े हे ते निकालों ते का में निकालों कथे। अरे सब कांटा गड़थे त कांटा पिन में निकालथे। अरे कांटा पिन नहीं रहय, इमरजेंसी में सूजी में निकालथे। अरे ते खेत डहन आ हस, न तोर करा कांटा पिन नहीं हे, न तोर करा सूजी नहीं हे, त लंबा वाले सूजा में नहीं निकालस। पर हमला का करना हे? साय, साय। आ ना, निकाल ना जीवन। अरे यार, आज एकर पाँव कांटा नहीं निकालहूँ, बिचारी पीरा के मारे इचका मर जाही। इचका मर जाही यार। निकाल भैया, कैसनो करके पाँव कांटा ला निकाल ही ले। हाँ। अरे यार, ये तो बहुत अंदर में गड़े हे। दांत में चाब, दांत में। ऐसे लगथे, एला चाब के निकाले पड़ही। चाब, चाब, चाब। हाय कांटा गड़ गे, हाय कांटा गड़ गे, गोड़ मा बोली रे, तोरी कांटा गड़ गे, गोड़ मा बोली रे, तोरी कांटा गड़ गे, हाय कांटा गड़ गे, हाय कांटा गड़ गे, गोड़ मा बोली रे, तोरी कांटा गड़ गे, गोड़ मा बोली रे, तोरी कांटा गड़ गे, हाय, गोड़ मा बोली रे, तोरी कांटा गड़ गे। इकर कैसन कांटा, एको कन समझ में आइस वो? समझ में नहीं आइस दाई? हाँ, कहाँ समझ में आही गा? अरे परोन दिन हमू मन हा हमर घर बाई सन ओसने खेत डहर गे रहेन गा, हमर घर बाई के धान लुवत लुवत अइसने कांटा गड़ गे। त पीरा के मारे हमर घर बाई ह कइसे रेंगे, हे दाई, हे दाई, हे दाई। अउ ये टूरी कांटा निकाली तहन वो चालू हो गे, बम चीज, बम चीज, बम। पर हमला का करना हे? साय, साय। ज्योति। हाँ जीवन। अरे मोला एक बात समझ नहीं आथे यार। का बात जी? आज तोर पाँव में कांटा गड़ गे रिहिसे, ओ कांटा ल मैं निकाल देंव, त तोला अउ का हो गे? जीवन, मोर पाँव में कांटा नहीं गड़े रहिस जीवन, ते तो तोर से बात करके बहाना रे जीवन। वाह रे बहाना वाले टूरी, ये तोर बहाना नो हे, ये तोर मोहब्बत करे के मुसर हे, मुसर। पर हमला का करना हे? साय, साय। पर काबर ज्योति? जीवन, जब ले मैं तोला देखेंव ना जीवन, हाँ। तब ले ना मैं तोला अपन मन मंदिर में बसा देंव। ज्योति! अब लगथे मोला धान में लाल कीरा झपाए चालू होत हे, पर हमला का करना हे? साय, साय। आज तैं ये का बोलत हस? आज तैं एक छोटा मोटा सुपरवाइजर ला अपन मन मंदिर में बसाना चाहत हस? हाँ। ये बात कतई शोभा देथे? जीवन, मैं तोला अपन पूरा जिंदगी मान चुकी हूँ जीवन। नहीं ज्योति, अरे तैं का महलों की राजकुमारी और मैं कहाँ इधर उधर भटकने वाला। अरे एक छोटा मोटा सुपरवाइजर, कभी ये गांव के पता नहीं है, न कभी वो गांव के। अरे कभी ये धरती और वो आकाश के मिलन हो सकेगा? अब मान जाना बे खेतखर, एकरे असन घुरघुरा टुरा मन ला कथे, अरे जाता हूँ जंगल और देखता हूँ हर्रा, अरे जाता हूँ जंगल और देखता हूँ हर्रा। अरे लड़की एक नंबर के समझदार हे यार, ये लड़का हे साले भोकर्रा, पर हमला का करना हे? साय, साय। जीवन, अगर तैं मोर से प्यार करबे ना जीवन, तो तोर जिंदगी संवर जाही जीवन। नहीं ज्योति, अरे समुंदर का पानी, अरे जाके लहरों पे मोल लेता है ज्योति। एक छोटा मोटा सुपरवाइजर है, ये सुपरवाइजर के पीछे मत पड़ ज्योति। अबे मान जाना बे खेखर, तोला तो वहां दे जवान टूरी ह जो जात हे, मोला कोई धोबनी के एकाध झन डोकरी मन कतिस ना, अतिक जान ले तीन घाव पप्पी ले डार रखे, पर हमला का करना हे? साय, साय। एक बार मेरी बात तो मान जा जीवन। नहीं यार, तैं मोला कितना भी मना ले, अरे कितना भी सता ले, लेकिन तोर बात में राजी नहीं हो सकूं। जीवन, अगर तैं मोर से प्यार नहीं करबे ना, तो मैं जहर खा के अपन जान दे दूं। अरे, तैं मोर करा जान देस या कुछ भी कर, लेकिन तोर बात में राजी नहीं हो सकूं। अरे बचा रे, बचा रे, बचा रे। साले घुरघुरहा रोगहा नहीं तो ये टूरी ह मर वर जाही रे बाबू, न तो तोला परेशानी होय, न तो ये गांव के पंच पटेल ल परेशानी होय। परेशानी होय तो सिर्फ ये चुक ला ल होही। काबर तुमन टुकुर टुकुर देखत हो, घर में जाहू, कथरी जठा के सूत जाहू। अउ ये टूरी मरे रही तेकरा, रात कुन मोर डौकी लइका छोड़ के ओकरा कइसे भूसड़ी खेदहू? पर हमला का करना हे? साय, साय। ज्योति, ज्योति, अरे यार, आज मैं करों तो करों का? अरे का करबे, वो टूरी ल बचा गा। आगे देखते ते कुआं, हाँ। अरे पीछू देखते ते खाई। अरे ज्योति ला देखों, दाऊ जी ला देखों। अरे यार, दाऊ मन हा सट्ठी खाय ल गे हे। ओकर टूरी देख, ओकर टूरी। अरे दुनिया वाले कथे ना कि मारने वाले से बचाने वाला बड़ा है। तेकर ले भैया, आज कसनो करके मैं ज्योति के प्राण ला बचा ही लेथों। अरे आजा ज्योति, आजा पगली, आजा यार, आजा ज्योति। अत्र गुड्डी गुड्डू हो, मैं वो हिंदी पिक्चर में होथे तइसे वही कहत हों। मार हीरो मन अइसे बांह ल फैला रथे अउ हीरोइन भागत भागत आथे अउ खप ले पोटारथे अउ बांच गे त बांच गे ये टूरी हा। नहीं त एकर खेत के बगल में ओदे नानचुन मुही हवे, अब मुही में ये टूरी के मुड़ी खुसर जातिस, परेशानी मोला होतिस। तीरो रे, तीरो रे, तीरो रे, पर हमला का करना हे? साय, साय। का जीवन, मैं सोचत रहेंव कि मैं प्यार के बल बुलाइस करके, लेकिन बुला के धोखा दे दिस। नहीं यार, आज तैं मोर करा ना अपन प्राण ला त्यागे जात रहे ना जी, त कसनो करके मैं तोर प्राण ला बचा लेंव ज्योति। जीवन, जइसे आज तैं मोर प्राण बचाएस नहीं जीवन, वइसे मोला अपनाए पड़ही जीवन। अरे, आज मैं तोला अपनाए बर तो अपनात हों, कल चल के यही बात ला दाऊ जी जानही ते का कही? वाह रे सुपरवाइजर, आज तैं दर दर के ठोकर खात रहे, तब तोला घर देने वाला, अरे एक इंसान नहीं मिलिस। आज अपन समझ के मोर घर में का जगह दे, अरे मालिक के तरह बैठ गे, जे थारी में खाना खाए वही थारी छेद कर दे, तब फिर मैं दाऊ जी ला का जवाब दूं? अरे एकरे असन जिदियाहिन टूरी मन कथे, अरे धोबनी में वहां देख से जवान लड़का मन खड़े, अरे ओमन ला नहीं देखाय, एकरे असन घुरघुरी टूरी ल कथे, अरे होठ फटा है तो बोरोप्लस लगा लो, अरे होठ फटा है तो बोरोप्लस लगा लो। ये टुरा नहीं नहीं कथे वो, एक आध झन पाका चुंदी वाले डोकरा को पटा लो, पर हमला का करना हे? साय, साय। पर जीवन, मैं तोला पूरा दिल से प्यार करथों जीवन। ओ दिल जले, दिल जले। अरे यार, तैं मोला दिल से प्यार कर या कुछ भी, लेकिन तोर बात में राजी नहीं हो सकों यार। जीवन, इही कथे ना, आज दिल की बाजार में दौलत देखी नहीं जाती, आज दिल की बाजार में दौलत देखे नहीं जाती, चीज अच्छी हो ना जीवन, तो कीमत पूछी नहीं। अरे हिलत कथे, अरे पत्ते हिलते नहीं दोस्त, हवा हिला देती है। अरे पत्ते हिलते नहीं दोस्त, हवा हिला देती है। इसके जैसे लड़के बिगड़ते नहीं दोस्त, इसके जैसे लड़की बिगाड़ देती है। पर हम का करना है? सा, सा। जीवन, कोई कहता है प्यार नशा बन जाती है, कोई कहता है प्यार सजा बन जाती है, कोई कहता है प्यार नशा बन जाती है, कोई कहता है प्यार सजा बन जाती है। अगर सच्चे दिल से प्यार करो ना जीवन, तो प्यार जीने की वजह बन जाती है। अरे इही ला कथे, अरे प्यार मोहब्बत जिंदगी एक धोखा है। अरे प्यार मोहब्बत जिंदगी एक धोखा है। अरे एकर घुचुर पुचुर मत करो रे, अभी धान लुए के मौका है, पर हमला का करना है? साय, साय। इला कथे ना जीवन। दीवानी बना के पगली बनाए, ऐ दीवानी बना के पगली बनाए, दीवानी बना के मोला छोड़ दे बेचारी। कृपया टच मोबाइल वाले ध्यान दीजिएगा, इस गाना को रिंगटोन बनाने के लिए स्टार दबाकर 5 दबाएं। प्रति महीना 2 रुपये कटेगा और पैसा कोई नहीं पटाना है दाई दादा हो, पैसा को चुकलाल पटाएगा। पर हमला का करना है? साय, साय। बिच नदिया म डोंगा ल बोर दे बेकार, बिच नदिया म डोंगा ल बोर दे बेकार, बिच नदिया म डोंगा ल बोर दे बेकार, बिच नदिया म डोंगा ल बोर दे बेकार। दीवानी बना के पगली बनाए, दीवानी बना के पगली बनाए, दीवानी बना के मोला छोड़ दे बेकार। आज का मुख्य समाचार ये है कि दाऊ घर के भर्री भाठा में गदबिद गदबिद पिक्चर शूटिंग चल रहा है और पिक्चर का नाम है बचपन का प्यार। तेमे हीरोइन हा हीरो ला प्यार करे बर जोजियात हे अउ का कहाथे, ले ना, ले ना, ले ना।